सारे बहनां नै राम राम। आज मेरे बहनां ताईं भाई रक्षाबंधन क्यों मनाया जाता है, भाई रक्षाबंधन का बारा में, भाई यह त्यौहार क्यों मनाया जाता है, इसके बारा में चर्चा करांगे। भाई जिस तरह है ना, भाई रक्षाबंधन, रक्षा का नाम ए तै भी रक्षा सूत्र आवा है इसमें। भई जो है ना, भई श्रावणी मास की भई पूर्णिमा को मनाया जाता है शुक्ल पक्ष में। तो भई इस त्यौहार का बारा में है, भई जिस तरह एक राजा बलि होया करदा, तो वो भई जिस तरह सात्विक भी था, धार्मिक भी था, अर दान पुण्य भी पूरा करया करदा। भई कारण एक था, भई वो राक्षसां का जो भी वो था ना, तो उसमें उसने जन्म लिया हुआ था। तो दान पुण्य करण का कारण उसकी राक्षसी वृत्ति तो सारी छूट गई थी। तो उसका मतलब था, भई जुण से भी देवता हैं, भई उन पर मैं राज कर ल्यूँ। अर इंद्र का पद छीनने की तो उसकी बहुत कोशिश थी। अर इंद्र ते भी भय था कदे भाई जिस तरह भी, क्यों यज्ञ कर्म वो ज्यादा करया करदा, अर जो भी राज था ना तो सारे अपने हाथां में ले राख्या था। अर जिस तरह भी कोई भी भगत है ना तो भगवान की पूजा करण लाग जाए तो उती वरदान का कारण उती सब कुछ मिल जाया करे। जिस तरह वो देव्य यज्ञ करण लाग रहा था, अर जुण सा यज्ञ करण लाग रहा था उस टाइम पर तो उस पर देवता पर भी राज हो जांदा। तो भई विष्णु भगवान ने सोच्या, भई जिस तरह विष्णु भगवान पांचवा अवतार लेकर आए जिस टाइम पर भी बलि राजा था, तो जिस टाइम पर उसने यज्ञ करना शुरू करया ना, तो उस टाइम पर ना बलि राजा के पास भी विष्णु भगवान आए वामन का रूप लेकर। तो उसने है ना भिक्षा खातर भी आमंत्रण करया। तो उस टाइम पर है ना बलि राजा यज्ञ करण लाग रहा था, और उसका शुक्राचार्य उसका यज्ञ करवाण लाग रहे थे। तो भई शुक्राचार्य तो भई पहले ही सोच्या करदा, भई देवता कोई ना कोई भई इसके साथ छल करेंगे। और उसने पहले भी कह दिया था, भई तू किसी का उसमें छल में उसमें आ जाएगा। और उसने सारा काम जिस तरह ब्राह्मणां का और उसने चातरों ने जो रीत हुआ था ना, वा रिवाज सी थी, भई उसमें चार चीज़ आया करदी। उसमें जिस तरह ब्राह्मण वाला काम भी खुद ले लिया था, राजा वाला भी रे, और उसमें चार में थे। तो उस टाइम पर के करया, उसने कह्या, भई ब्राह्मण भिक्षा लेण खातर आ रहा कोई द्वार पर। तो शुक्राचार्य ने तो मना करया उस ताईं, भई तू ना जा भिक्षा लेण करण, तो भई यो है ना विष्णु का रूप है, अर यो वामन बण के आया है। तो भी बलि राजा ते कहा, भई मैं और तो सभी ने भिक्षा देऊँ हूँ, करूँ हूँ, भी सब कुछ देऊँ हूँ, दान पुण्य करूँ, धर्म के कार्य करूँ। अगर भगवान भी, अगर देवता भी मेरे दर पै आए है ना, तो बहुत बड़ी बात है, तो मैं उसको भी दान करूँगा। तो उठ कर चले गए, मना करने पर भी, शुक्राचार्य ने मना करया तो भी वो उठ कर चले गए। तो चले गए तो उसने कहा, भई मैं आप तै तीन पग भूमि मांगू हूँ। तो बलि राजा ने कहा, भई तीन पग भूमि? न्यू कहा, तो कुछ भी नहीं है। न्यू कहा, तीन पग भूमि तो मैं देने के लिए तैयार हूँ। तो बलि राजा ने सोच्या, ले भई तीन पग भूमि के चाहे भई कितनी ले ले, वा सारी दे दूंगा मैं। तो उसने कहा, भई तू तैयार है? न्यू कहा, हाँ तैयार है। न्यू कहा, उसने है ना एक में तो भई जिस तरह धरती नाप दी और दूसरा में आकाश नाप दिया। तो कहण लग गया, भई मैं तीसरा पग कड़ै धरूं? तो बलि राजा तो सहम गए, बोल्या कि मैं तो तीन ए मांगी थी, दोया में तो ये सब कुछ हो गया। बोल्या, तीसरा? तो बोल्या कि तेरा शरीर बच्या है। न्यू कहा, कोई बात नहीं, मैं यो भी देण नै तैयार हूँ। तो तीसरा है ना उसका शरीर पर रख दिया। तो शरीर पर रख दे तो वो है ना बलि राजा ना पताल में चले गए। तो वो फिर भी संतुष्ट थे, बलि राजा ने कुछ नहीं कहा। तो फिर कहा, भगवान ने कहा, विष्णु भगवान ने कहा, भई तू यहाँ से भई पताल लोक में चला जा, और पताल लोक में जाकर भई तू उस पताल का भई मैं तन्नै राजा बना दूंगा, भई जो भी कुछ होगा। इब जिस तरह आपां नेम नाम खोदां करां और भई उस टाइम पर भी उसके बलि राजा के हो, क्यों वो पताल लोक का राजा है, तो इसलिए उसकी पूजा करी जावै है। तो फिर उसने कहा, अगर जब मैं पताल लोक में चला गया तो भई मैं आपके दर्शन कैसे करूँगा, भई मैं आपकी पूजा कैसे करूँगा? तो फिर विष्णु भगवान ने, भई मैं तो आपके रोज पूजा करना चाहूँ और आपके रोज दर्शन करना चाहूँ। न्यू कहा कि भई तू मेरा है ना, भई इसका पहरेदार बन जा। तो विष्णु भगवान तो उसके बोले, हाँ कोई बात नहीं, मैं पहरेदार बन जाऊँगा। तो वह पहरेदार बन गए थे। तो फिर लक्ष्मी माता ने सोचा भई लक्ष्मी माता ताईं ना बता के ना। और तो वे नारायण भगवान तो फिर आए हांडदे फिरदे करदे, बोले, "नारायण, नारायण।" नु कहा, "लक्ष्मी माँ।" नु कहा, "कल्ली बैठी है तू?" नु कहा, "हाँ।" नु कहा कि भई विष्णु भगवान कहाँ गए? तो नु कहा कि भाई वो तो है ना वहाँ गए, और उसके भाई उसके पहरेदार हो गए। नु कहा, "अच्छा, ऐसे कैसे हुआ?" नु कहा कि भाई जिस तरह भाई बलि राजा का ज्यादा वो हो गया था और उसका वो करण खातर। बोले, "अच्छा।" भई डर था भई भगवान को भई कदे भई ज्यादा सारों को भई अपना कब्जा जमा ले कर ले। बोले, "अच्छा।" नु कहा, "ये फिर किस तरह कैसा हल हो सका है?" नु कहा, "मन्ने तो बेरा नहीं।" तो वे वो तो नारायण भगवान थे भई, उनते तो अपना फिर करना था, नारायण, नारायण, फिर अपना बनाया, देख्या करा। नु कहा, "भई एक चीज हो सका है।" नु कहा, "तू है ना उसकी बहन बन के चली जा, और जिस तरह तू छुटा सके है।" तो फिर है ना वा गई उड़े, गई तो अपना भाई जाके अर बलि राजा का आगे रोण लग गई। अपना सारा सामान ले रही, रक्षा सूत्र ले रही, कर रही रो, अर कहण लग गई, नु कहा, "मैं भाई ले रही, रक्षा सूत्र ले रही हूँ, अर भाई यो मन्ने बांधना है, करना है।" नु कहा, "मेरा कोई भाई बन कर राजी नहीं है।" ऊँ कर कर नु कहा, "मैं यो किसका बांधो करो रो।" और तरकीब अपना उसने बता दी थी। तो अपना वो बोला, "तू रोवे ना, चुप हो जा भाई, मेरा बांध दे, अगर तेरा कोई भाई नहीं है तो।" तो उसने अपना बंधवा ली, और बंधवाए पाछा फिर भाई का कहा करे, नु कहा, "बहन तने के चाहिए है?" तो अपना कहण लग गई, नु कहा, "मन्ने कुछ नहीं चाहता।" नु कहा, "जो आपके भाई जो पहरेदार है ना, भाई यो मेरा पति है।" नु कहा, "इतनी छोड़ दे हो।" नु कहा, बलि राजा तो फिर जमा मुश्किल होगी उसने तो। भाई देख, भाई जो मन्ने बनाया था, पहरेदार करया था रो, और नु कही भई इसने तो या छुटा लेगी, कर लेगी, नु कही। तो फिर नु बोला, "जिस तरह भी मैं अपना धर्म ते, भाई मैं राजा छुट जाऊंगा, कर जाऊंगा, जो कुछ है भाई मैं हार जाऊंगा राजा होकर।" नु कहा, "फिर मैं भाई का वादा है वो पूरा निभाऊंगा।" बोला, "ठीक है, ठीक है बहन," नु कह के भाई ले जा। जिस तरह लक्ष्मी माँ ना भाई, जिस तरह वो है ना विष्णु भगवान भाई, वहाँ अपने उड़े तो छुटवा लिए थे। फिर जब है ना, जब पीछे ने भाई इसका जो रक्षा सूत्र है, ये जो राखी का त्योहार है भाई, उस दिन वा असल में रक्षा या थे पूर्णिमा थी, और वो रक्षा बांध्या, उसका बलि राजा का रक्षा बांध्या, रक्षा सूत्र बांध्या, तब पाछे भाई त्योहार मनाण लाग गए कि भगवान ने मनाए ओड़े, जो भगवान ने करी ओड़े, वही सारी चीज आपां ने मिली ओड़े हैं। भई येन बधो बलि राजा दानवेंद्रो महाबल, तेन त्वाम अनुबध्नामि रक्षे मा चल महाचल। भई उस टाइम पर यो श्लोक बोल्या जावे, अर तब से यो रक्षाबंधन का भाई अपना ये त्योहार मनाया जावे। भाई अपना, अरे खासकर तो हरियाणा ही में भई जो सामण का दिन आवे है, सामण का पुणवासी का दिन आवे है, भई उस दिन यो रक्षाबंधन या सलूमन कह ले। भई जो भाई हैं वो अपने, कई तो भाई अपने बहना के चले जा हैं, अर नी बहन अपने भाइयां के चले जा हैं। अरे इब तो अपने तो हरियाणा में, हरियाणा सरकार ने भी भाड़ा माफ कर दिया, भई बहना की जमा भीड़ लागी रहो है। तो सारी बहन अपने भाइयां का राखी बांध के आई है। भई जमा दिल पाटण न हुआ है, भई कहानी कही भी है और भई कहण ने जी भी करे था, अर फिर न्यू ठाडा सा दिल करके बहना ताई सुनाई है। सारी बहना ने राम राम।